और कविता रे कहे कविता ना कस्तूरी मुर्ग सुख सुख बोली नुरी नुरी करे मनुष्य गला ना थकी सुख सुख बोली नुरी नुरी करे मनुष्य गला ना थकी और सुखर बदला दुख के देखो तो घर के आनुचे डाकी कस्तूरी मुर्ग कस्तूरी नुरुचे झार झार भना भना और जहार नाभिति कस्तूरी रहिছে ताहाके नहीं न जना जहार नाभिति कस्तूरी रहिছে ताहाके नहीं न जना 56 कोटी जीवन ভিতরে মনুষ্য জন্ম সার 56 কোটি জীবন ভিতরে মনুষ্য জন্ম সার সবকে আশ্রা করি চললে ভবজল হেব পার আর অনেক জন্মর পিন ফলে তুই পাইছু মনুষ্য জন্ম অনেক জন্মর পিন ফলে তুই পাইছু মনুষ্য জন্ম এই মনুষ্য জন্মে যদি করি পারবু বয়না কয়েন করম তোর কিছু নাই রহেব না আরে কস্তুরী মুর্গ কস্তুরী নুরুছে ঝার ঝার ভনা ভনা আর যাহার নাভিতি কস্তুরী রয়েছে তাহাকে নেই ন জনা যাহার নাভিতি কস্তুরী রয়েছে তাহাকে নেই ন জনা ये निये होचे सकल तीर्थ ये निये होचे सकल तीर्थ गोप वृंदावन काशी ये निये होचे मथुरा नगरी द्वारिका वाराणसी मन के तो साफ करी देई जदि रखिति पुचागा ये निये भी तो बही जाउथुसी फल फला तेरे गंगा एला तोते तो नाही न जना ए कस्तूरी मुर्ग कस्तूरी नुचे झार झार भना भना और जहार नाभिति कस्तूरी रहिছে ताहाके नहीं न जना जहार नाभिति कस्तूरी रहिছে ताहाके नहीं न जना जहार नाभिति कस्तूरी रहिছে ताहाके नहीं न जना ई मनुष्य जन्म टानुआर केनसी श्रेष्ठ जन्म नहीं न आपण माने आर ताली मारबार कथा मते एंता किस्मे फिर जाऊ ई महात्मा जे महानुभाव कथा दे देखो मुई पूरा पुलिस ही दिली ने के पुलिस आर केते बेले हे दिली एंता पप दिया दिया करू जन मुनिराम आगे जे महान मुश्किल कथा ठीक होते ई ठका बड़ा करू जन सत कथा जे कहमी आगे एबे दिने मुनिराम आगे काने करिसो बरगढ़ किशोरी नर्सिंग होम के जाइछ आर डॉक्टर के बोलुछ आज्ञा बोले डॉक्टर के इला मोर मुंड टिके दुखाला में तन लागु छै आज्ञा बोले जे डॉक्टर बोले हो बोले तोर मुंड दुखौ छै कि नहीं दुखाबार बोले ई बोले मुंड खाली दुखाला में तन लागु छै आज्ञा नहीं दुखाबार बोले जे डॉक्टर का बोले जे ठीक हो छै तिना बेटा ने जल्दी छाड़ीबा बोले मु गोटे काम करू छै मुई मेडिसिन ते लेखला में तन करू छै नहीं लेखबार बोले तू मेडिकल के जीवू और घिल्ला में तक करबार नहीं गिरबू बोली घर के कोला बेला के गुटिया राती गुटे खेला में तक करबार नहीं खाबू बेटा तू हॉस्पिटल के जुते 500 फी दे बोली 500 बोली ये महत्वटा फी दे नहीं पड़े उसी आप लोग ये बोले डॉक्टर के आज्ञा बोली हेंता दिन मुई भी आपन को फी दला में तन करू छै आज्ञा आपन में पकड़ती भरला में तन करू बोली महान मुश्किल कथा है ई बाल नहीं दिला कथा कहला गया मते खराब लागसी ई मनो लोहा का करछन पनिया डेड़कीटा आनी छन आर बाटे ना कुरी हेत मते भी बड़ा खिसई लागछ मोर भी बाल दिला ना खिसई लाग कुरी कुरा हेती बाई लागसी मन करला मते देखला बाल दिली के ना कुरी हेतु खिसाबा बोल करले का करबा ई चोंदा में आंकर बुधिया के टी अधिका है श्योर है केंदा बोले देखो मु गुटे बुद्धि के सिखले जे मु गुटे गा के जोथली आरो से कार मुरसे गुटे लोक टे काने करी छे बंदारी साइकिल के स्टैंड देई नहीं छे आरो मुडे हेलमेट ते पिंधी करी गाधु छी मु पचराली आ गया बोली जेतले बहला से महात्मा आ गया मु पचराली आ गया आपण हमें तो मोटरसाइकिल ते गोला बेल के सुरक्षित लगे हेलमेट पिनसु आ गया मत गादला बेल के हेलमेट पिनु जल बोलिए से महात्मा का वाला जिंजो हेत बेड़ा वाला मुई चना मुड़िया लोगे जे मु गाधु दिला बेल को केछो मगर उपलु घुसी कि मोरताले छुआ में पत्थर मारी ने सन बोला हेती लगे सिना मु हेलमेट पिंदी जाय बोले एंता कथा है जहां भी हो ई बोला श्रावण मासे भगवान के हमें प्रार्थना करूतला किंतु यहाँ छिनी जेन राम के पूजा करूतिले जेन कृष्ण के पूजा करूतिले जेन शिव के भी पूजा करूतिले यहाँ ते केंता किस्मे रखुचन देखो से महापुरुष मानु केंता छापा रखुचन देखो जे हमर गांव पाखे बेका दिन शीतल षष्ठी हैला मु यात्रा देखि गली जे सेवा जेते बेले गुटे चामिन सेंटर के गली सेना गुटे महात्मा ने का करी छे गोढ़े गुटे बैनर के लगे नै छे राम महापुरुष छापा दै छे और श्री राम चाउमिन सेंटर बोली कर लिखी बुद्धि देखो आर दिन को एंदा में बरबड़ के आओ तो आर गुटे दुकान रे ग्राहक केतनी केते भीड़
লক্ষণ চিকেন সেন্টার বলবে মহাপুর মানুষ কেনতা কিসমে রখা যাচ্ছে দেখো আর গোটে জায়গাকে যেতবেলে গলি ভুজা ভুজি মুড়ি মুড়া পাপড় যেটা খাইবিরে বলি গলি বেলে সেনা বি গোটে লেখি নেছে রাধারানী অন্ডা চাটে বলি মহাপুর মানকর না থি কেনতা কিসমে চালিছে সেতির লাগি গোটে কহিবি মু ছোট কবিতাতে মোর কবিতাটা কলি যুগে মহাপুর ছাপা যে তের তৈয়া যুগে রাম মহাপুর বসুଥିଲେ রথ গাড়ি তেরে তৈয়া যুগে রাম মহাপুর বসুଥିଲେ রথ গাড়ি আর কলি যুগে বলে আইলে হেই করি অমূল বিড়ি আপন মানে দেখবে অমূল বিড়িকে রাম মহাপুর ছাপাটে দিছি তেরে তৈয়া যুগে রাম মহাপুর বসুଥିଲେ রথ গাড়ি কলি যুগে বলে আইলে হেই করি অমূল বিড়ি কুষ্ঠ মহাপুর রহি যাইছে ওটে খুচলা করিয়া আর যে জনতা হাতে ধরিছে ওটে বিড়িছে ভিড়িয়া সদাবরি ঠানে রহিলে আমার প্রভু শিব নিশা ঠানে তো প্রভু রহিলে আরু ঠানেকে কহব মহিষামর্দিনী দুর্গা মা এ মহিষামর্দিনী দুর্গা মা রহিলে ঘুরা কবা আর বহবু আসেন সবে খাইছেন শুনলে হব কাবা এ সূরজ দেবতা পলে আইলে ভান ঠানে গলে রহি এ মনুষ্যমানকর চরণ দেখি নেই পারলে সহি এ অরঙ্গাদ্রি লক্ষ্মী মা বসিছিলে পদ পাকুরা আর কলি যুগে পলে আইলে হেই করিবান ভট্টরা লক্ষ্মী মা তাকর বাহনকে পঠাই দিলে তাকর বাহন বেলা হচ্ছে হাতি তাকর বাহনকে পঠাই দিলে তাহাকে বুঝাই পদে আর তোতে পিলে নিশা ধরবা তুই রহে মদে আজ্ঞা হাতি চাপ আমি পান্ডাগড় এরিয়ার লগে আমার ফালে বল মানে হাতি চাপ মিলছি আপনগড় আরে কানা মিলছি যে মুই নি জানি বলাগিরে মাছ চাপ মিলছি টিটলাগড়ে মিটু মিলছি এই কথাকে আপনারা শুনি করে বলবে এই কবি মানে সব ঢুকে ঢুকে বোঝে করে উঠা বলবে হেলে মুই ইথির লাগি জানলি যে আমার বলে পান্ডাগড় উড়ে গীততে বাহারি দিলা দুলু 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 কুচে ছাতি রে নাতি পিহি তেরা পাটনা গড় হাতি বলাগির মাঝরে ভাই কিন্দ্রি কিন্দ্রি নাচ বলাগির মাঝরে ভাই কিন্দ্রি কিন্দ্রি নাচ টিল্লাগড় মিটু পিহি তেরা মিটু হিটি পড়বু খটু বুঝবে বর পালির সাকল পিলে হে ঝলমল বরগড় লালগুড়া পিলে হে ঢেড়া গুড়া বেলা মান মুশকিলে এন্দা বি গীত বাহারুছে দেখুন এন্দা প্রকার গীত আমাকে বর্তমান চালিছে তো তাকর ভানকে পঠাই দেলে তাহাকে বুঝাই পদে তোতে পিলে নিশা ধরবা তুই রহবু মদে এ মহাপুরু মানকর চরণ শুনি গানে কহেমি কথা তাকর লাগি ভাবি ভাবি করি হেই পুরা কথা নিশা খাই করি কেনতা করি জলদি হেবা ককট আর সকাল পুয়াকে টুঙ্গু গমছি ভরছা মরকট মরকট এ সকাল পুয়াকে টুঙ্গু গমছি ভরছা মরকট মরকট সকাল পুয়াকে টুঙ্গু গমছি ভরছা মরকট মরকট ঠিক আছে তো আজ্ঞা জীবনে কিଏ কেবে ବି କହି ନାଇଁ ପାରେ ଯେ ମୁଇଁ ପୁରାପୁରି ସକ୍ସେସ୍ আছে ବୋଲି ମୁଁ ପୁରା ସରକତେ ଚଢ଼ି ଗଲି ମୁଁ ପୁରା ସକ୍ସେସ୍ ବୋଲି କରି ଯେ ପରୀକ୍ଷାର୍ଥୀ କେବେ କହି ପାରବା କେ ମୁଇଁ ନାଇଁ ହୁଏ କେବେ ଫେଲ୍ ଏ ଚୋର କେବେ ବି କହି ପାରବା କେ ମୁଇଁ ନାଇଁ ଯାଏ ବୋଲି ଜେଲ୍ ଏ ଦୁରାଚାର କେବେ କହି ପାରବା କେ ମୋର ଭଲ ଅଛି ବୋଲି ପ୍ରକୃତି আর বিশ্ব সুন্দরী হেলে কেবে কহি পারবা কে মুই আয় তো পরিচা সখী ईमानदार व्यक्ति केबे कहि पारबा के मते नहीं आसे बोली हां अरे ऑफिसर केबे कहि पारबा के मुई नहीं निया बोली ना अरे खिलाड़ी केबे भी कहि पारबा के मुई नहीं जाए केबे हारी अरे करोड़पति के भी पचरा हेले कहि पारबा के मुई नहीं जाए केबे मोरी ए करोड़पति के भी पचरा हेले कहि पारबा के मुई नहीं जाए केबे मोरी जदि करोड़पति के भी जदि पचरा जीवा तू मरबो कि नहीं बोले जातस्य हि ध्रुव मृत्यु के नहीं बाजे निश्चित भावे पड़बा फिर भी तार पैसा कमाबाटा बंद नहीं पैसा कमाबाटे केबे बंद नहीं हुए पैसा जेते कमाले भी सब जिनिस केबे घिनी नहीं पारन आपन माने पैसा पैसा ती सब जिनिस केबे घिनी नहीं हुए सेति लागि गुटे कविता कहमी मोर कविता ना पैसा जो पैसा फिकले खड मिली जीवा पैसा फिकले खड मिली जीवा झुमरा पाएबू कहीं और झुमरा आइले जगह नहीं नुरे भुईती पड़बू सुई पैसा फिकले घड़ी मिली जीवा केभे नहीं मिले समिया अरे समियार दाम देई नहीं पारे जेड़े हेले भी कमिया समियार दाम देई नहीं पारे जेड़े हेले भी कमिया पैसा फिकले उसो मिली जीवा पैसा फिकले उसो मिली जीवा नहीं मिली पारे देह इ देह ठनुआर धन नहीं कहीं घिनी नहीं पारे की है पैसा फिकले मिली जीवा भाई मिठाई झिलपी खोजा और बोझ ही केबे घिनी नहीं पारे जदि हे गिले बंधा बोझ ही केबे घिनी नहीं पारे हे गिले जदि बंधा पैसा फिकले ओकर माखबू बासुतीबू मह मह पैसा फिकले कहीं पाएबू दिल खुली कह कह पैसा फिकले पूर्ति गुरुबू रे उड़ा जहाज बसी
আর পয়সা ফিকলে কাহি পাইবু ই মুলকি মুলকি হসি ই মুলকি মুলকি হসি ই মুলকি মুলকি হসি আপন মানে হসি কেবে গিনু মানে কে করি বেলে আগলি বুঢ়া মানে গুটে কথাটে কহুতিলে কেনা পানি নির্মল কেমনতে জানিব বনবারি থাই বসি স্ত্রী নির্মল কেমনতে জানিব বৃদ্ধ কালে কোন ঘষি আর বন্ধু নির্মল কেমনতে জানিব দুরুদে ভূতাই হচ্ছে যদি বন্ধুর প্রেম নির্মল আছে দুরিয়ানো দেখলা মুরগি হসিকে হসি নেলা বলে তেহরু জানবো যে বন্ধুর প্রেম নির্মল আছে পয়সা ফিকলে ফুর্তি করবু রেল উড়া জাহাজে বসি পয়সা ফিকলে কাহি পাইবু এ মুলকি মুলকি হসি পয়সা ফিকলে মিনি যাবা ভাই সোনা রূপা হীরা নীলা আর ইজ্জত মহৎ কেবে ঘিনি নাই পারে যেতে হে কিনে দিলে পয়সা ফিকলে বনিজ করবু পয়সা ফিকলে বনিজ করবু পাইবু গুরদুল্লাহ আর পয়সা ফিকলে কাহি পাইবু ই প্রেম কীর্তির ভাব ভাই পয়সা ফিকলে কাহি পাইবু ই প্রেম কীর্তির ভাব ভাই পয়সা ফিকলে কাহি পাইবু ই প্রেম কীর্তির ভাব